हई, भागे बर टेंटन टेंटन हो गे। गरम पानी नइ कर सके अपन घर में, गरम पानी गौकी वो, हई, घुर घुर ही नहीं, तेही रांध। का करबे, भुगतना भुगत, कइसे का? लव मैरिज करे हो त भुगत, तिही रांध अउ खवा, बर्तन ल तिही मांज, अउ ओकर कपड़ा लत्ता घलो धोबे, अउ नोनी बाबू आही त ओकर सब ल धोबे। घुरघुरहा नहीं तो। ले बेटा, तुमन घर में मस्त आराम करो। हाँ। टीवी चालू कर लो, मोटू पतलू देखो, मैं एक कन पार के आत हूँ। कोतवाल कका, पारे बर पारबे गा, हाँ। लेकिन चार ठो पारबे, हाँ। ताकि दो ठो राधा खा सके, दो ठो मैं खा सकूं। ये मन कइसन परई कथे? त तुंहरे दोनों के बर कार पारहूं रे। ए बिचारी बिचारा मन रात भर टुकुर टुकुर देखत हे। इकरो मन के आमलेट के पुरतन नी पार दूं। अरे हांका पारे जात हंव मोर ददा। तब अइसने नी कतेस गा? नहीं, आ जा गोरसी रखबे। तेरे कहा कुल्लू पट्टा। चलो दाई हो, मैं शक्कर ले बर ओदे दुकान में गे रहेंव बहिनी। दुकान वाला कथे या, शक्कर आजो रख दीदी कथे वो। अब मोर बेटी राधा घर में देखत होही, कइसे मार महाती को शक्कर लेके नइ आथे कहिके। मैं जल्दी घर डहर जाय ले बहिनी हो। अई राधा, अई ये राधा, ते आ जा बेटी। आज तोर बाबूजी आही ते मोला मार डारही राधा, ते आ जा बेटी। अरे का होगे? मार राधा, राधा चिल्लात हस। अरे का होगे राधा? राधा बाबू, हाँ? मैं शक्कर ले बर ओदे दुकान में गे रहेंव राधा बाबू। ते शक्कर ले बर दुकान गे रहे? हाँ। हाँ। उहाँ के आत ले राधा ये घर में नइ हे राधा बाबू। राधा घर में नइ हे? अभी जाए पहली बोल के आ रहे हो ना कि बोल आज से राधा घर के बाहर नहीं जाना चाहिए। अब बोल, अब तेरा क्या हो रे कालिया? जी तो चाहथे, ये खंजर में तुझे गोदा गोदा कर हरामखोर। राधा घर में नहीं है। राधा बाबू, बोल। का होइस वो? वो दुष्टिन पापिन हा हमर घर दुआर ला छोड़ के निकल गे राधा बाबू। ठीक। ओकर बर हम जीवन भर नहीं पछतान राधा बाबू। बाद में राधा राधा का नाम लिया ना, तो मुस्लिम लोगों को समझे? नहीं पछतान, नहीं पछतान, जीवन भर नहीं पछतान राधा बाबू। ए, दाऊ जी, काय घर में भदाभद बाजथे ते गा? वाह, नया टीवी ले हे जी, पिक्चर देखत रहे। गौकी? हाँ। अउ दवाई ना? वो पिक्चर देखत रहे। ओकरे से काम हे। ए, दवाई? आई कोतवाल। का सुबह? हाँ। आन दिन तुंहर घर में आंव, त ओ टुरी चकची चकची के दी जाए, बगबी बगबी कोती जाए। राधा नहीं दिखत, कहाँ चुके हे का ओ? मोर बेटी राधा के बात त ते करथस कोतवाल। हाँ। अब मोर घर के बात मैं बताहूँ तभे ते जानबे। हाँ रे भाई। अउ नहीं बताहूँ त ते काला घलो जानबे। तोर घर के बात ल ते का जानबे गा? भाई, हाँ। मोर बड़े भाई फोन करिस हवे। वह जवर तलिया। जवर तलिया। हाँ। कथे दीदी, हाँ। तुमन भाटो सन दोनों झन हमर घर आओ ना वो कथे। अरे। मैं केहेंव काबर भाई केहेंव। हाँ। त मोर भाई कथे, हाँ। दू ठन भैंसी हा, हाँ। संघरा जमन हे दीदी कथे। या, देखो। पेउस ला खा नहीं सकत हे। गौकी। अउ खुजरी के दूध ला पी नहीं सकत हे। या। गांव भर ला बांटत हे तले खुजरी के दूध हा नहीं उरकत हे। अरे, तो हम कर सकत हे। आन दीदी किही। हाँ। मैं केहेंव भाई, हाँ। ये गांव के सियान तोर भाटो हा। हाँ। ओला टाइमे नहीं मिले। नहीं हो सकेगा। अब मोला तो दिन भर घर दुआर के बूता काम पुर जाथे गा। हाँ। अइसे कहेंव कोतवाल। हाँ। त मोर भाई कथे, हाँ। तुमन भले मत आव दीदी, हाँ। पर मोर एक झन भांची राधा हरे, हाँ। ओला ते भेज दे दे दीदी किहिस। अच्छा। मैं कथों, हाँ, हाँ। नी भेजों तोर मन ह टूट जही गा। टूट जही गा, टूट जही गा। मैं केहेंव राधा, हाँ, हाँ। तोर ममा फोन करे बेटी। अच्छा। दू ठन भैंसी ह संघरा जमन दे कथे। हाँ। खुजरी के दूध ला पी नी सकत हे, हाँ। अउ पेस ला खा नी सकत हे। हाँ। तोला बलात हे केहेंव नी कोतवाल। हाँ। मोर बेटी फटाफट, हाँ। कपड़ा जोड़ डरिस। या। दे माँ पइसा किहिस। हाँ। मैं कथों मोर घर का चीज के कमी बेटी? हाँ। 10,000 रुपया दे दे। अरे राम रे। अउ बस स्टेशन में लेग दे। हाँ। बस चघा दे, मैं घर आ गेंव। या। सुने वो दाई हो, एक टूरी वो अपन ममा घर दूध मही खाय गे। आई, मोला कहीं आत होही, कहत होही, टेटकू के 36 आँखी हे। अब वो, अई काय कोतवाल? ते मोला कहीं आत होही, कहत होही। अई का बात ला? मैं तोर घर के सारी हाल चाल जानथों। अई? ओ तुँहर घर टूरी राधा। हाँ। अउ वो भैरी डोकरी टूरा राजू। अई? दोनों, दोनों उड़ा। जा, जा, वो है पटा देव। एमन दोनों के प्लानिंग जमा हे। टेटकू कोटवार के मुँह ल दबा के मारना हे अउ कोठा म गड्ढा खान के पाटना हे कहिके। चम, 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 मुँह दबा से दाई। राधा बाबू, हाँ। आज हमर घर के बात ला, हाँ। ए कोतवाल ह घलो जान डरे राधा बाबू। जान डरे। पर हमर घर का चीज के कमी हे वो? कोई चीज की कमी नहीं है। कोई चीज के कमी नहीं है राधा बाबू। हाँ। कइसनो करके, हाँ। ए कोतवाल ला, हाँ। मैं मना लेथंव राधा बाबू। हाँ। अरे, कोतवाल ला बना लेथों कथे का दाई? बात ला बना लूँ कहिथे। महूँ कहत हों मोरो किस्मत चमक गे रे कहिके गऊ के। कोतवाल। काय हो? आज त मोर घर के बात ला जान डरेस कोतवाल। हाँ। पर कथे कोतवाल। कइसे? बड़े घर के इज्जत हा। इज्जत हा। बड़े बड़े होथे कोतवाल। बड़े बड़े। अउ छोटे घर के इज्जत हा। हाँ। छोटे छोटे होथे कोतवाल। हाँ। ए बात ला, हाँ। ते छुपा देबे, हाँ। दबा देबे। दबा दूँ। मैं तोला, हाँ। नगद, हाँ। 1 लाख रुपया दूहूँ कोतवाल। अरे बाप रे, सुने वो दाई हो, 1 लाख रुपया नगद। मैं जिंदगी में नहीं देखे हूँ दाई 1 लाख रुपया गऊ की। हुरा दुरा देख बर मोरे परान छूट जाही उधार। अवो। अई काय कोतवाल? ओ तुँहर पइसा कौड़ी रहन दे दाई। अई? मैं हाँ। तुँहर घर के बात ला मैं गाँव म हाँका पार के बताहूँ। अब मोर बात ला मानहू ना, तुँहर घर के इज्जत घरे में ही। का बात हे कोतवाल? मैं अइसे कहत रहेंव। का कहत? अब लइका मन जइसन गलती करिस कर डरिस। कर डरिस। अलवा जलवा ओकर जयमाला बिहाव निपटा डारो कथों। कोतवाल। हाँ। तैं तो बनेच बात ला कहत हवस। हाँ। जा तैं लइका मन ला खोज के घर में ले आबे। हाँ। अउ मैं तोर आवत ले, हाँ। सुंदर अकन ले, हाँ। बरा पूड़ी खीर बना के रखहूँ। ये कर भाई, ये राजू, ए राधा, आन मिठाई लाहूँ, खाबो आधा आधा। अरे पेटिया सुपुरहिन कसी। ए राजू, ए राधा। काय कका? वाह, कहाँ गे रहे बेटा, बड़ चिल्लात हो रे। ये राजू। हाँ कका। ए टुरी ओकर दाई ददा मन मान गे बेटा। हाँ। चल तोर घर डांग बुलाथंव। चल। अरे तोर किस्मत जाग गे बेटा, तोर भाग फरिया गे रे। बोलो राजा रामचंद्र की जय हो। बोलो सीता मैया की जय हो। हे राजा राम चश्मा वाले, हे सीता मैया बुलबुल वाली, कलयुग के ना तुँहर 14 बरस के बनवास खतम हो गे। चलो अयोध्यापुरी लौट चलथन, तुमन ला देखे बर राजा दशरथ के वक्त परान छुटइया हे। ए हाँ, आगे चलबो। ए। फट मुड़वा रावण आ गे वो। अभी तोर पाठ नहीं आ रहिस हे। वो तो लइका मन आ गे। ए दवाई? हाँ, राधा बाबू। लइका आ गे वो। हाँ, या। लइका आ गे? त ते काबर ठंडा ठंडा में निकलथे वो? अरे। गोड़ हाथ में मोजा वोजा घलो नहीं पहिने हे। वाह। कान नाक में पोनी मोनी गोंतिस। वाह। ये ठंडा दिन में मर जाही का हे वो? ये दाऊ जी, अउ नारियल ला सूखा लहूँ, गिल्ला लहूँ? अउ दू चार किलो ओ शोरगुल्ला बड़ दाई बनाही सियान होके। अरे बाबू रे, मैं ये लइका के बात करत हूँ। मैं कहत रहूँ, दवाई क्यों ना दे का रे? हाँ। राधा, सुनत हस बेटी, ए हार ला ना, राजू के गला में ते डाल दे राधा। आज से ओला अपन पति स्वीकार कर ले मोर बेटी। राजू, ए हार ला बेटा, राधा के गला में ते डाल दे गा। आज से ओला अपन पत्नी स्वीकार कर ले मोर बेटा। चांद सी महबूबा हो मेरी। हाँ। इंसान ला कभी घमंड नहीं करना चाहिए। घमंड नहीं करना चाहिए। घमंड के घर खाली का खाली। समय हो तो बलवान। बलवान। बड़े बड़े आदमी समय जो है चुको देथे। चुको देथे। आज देखत हस? हाँ। जेला ते सपना में नहीं सोचे, तिही आगू हो। सही बात है। कोई माँ बाप अपन लोग लइका मन के बारे में अइसन सपना में नहीं सोचे। कभी नहीं सोचे रहा है। हर माँ बाप सोचथे, हाँ, कि अपन लोग लइका के बड़े धूमधाम से बर बिहाव कर देबो। सही बात है। लेकिन कइसे करबे? हाँ। ब्रह्मा ने लिख दिया सती राज का अंश। अंश। राई घटे न तिल बढ़े, रहे जीव निसंग। जीव निसंग। अरे एकर मन के जीव जुड़े, ब्रह्मा जी ऊपरे डहर लिख दे हे। ते हमको यहाँ टालने वाला। है ना भाई? ले कइसे करबे दाऊ जी? हाँ। अब लइका मन जइसन गलती करिस कर डरिस, अलवा जलवा बर बिहाव हो गे। सही बात। सुंदर खाए कमाए मजा कर भाई। हाँ। ले त मोला बिदा देव। वाह। मैं जात हूँ। लइका मन के बर बिहाव होय तो बिदा दे दूँ मैं? अरे। अब भाई, मैं सत्संग में रहो हमारा। सत्संग? क्या? वो सत्संग वाले घर में नहीं जाओ भाई, भगवान कसम। हाँ। वो सत्संग वाले घर जाबे नहीं, हाँ, त नी चले कथे। का? अब ये मन दूसरा घर जइथे, चलथे। अरे बाबू। तुरंत ढार। अरे बाबू, सत्संग में सत्य के कथा ला। हाँ, कथा पूजा करवाहूँ तो आ जाहूँ। लइका मन हाँ पूजा पाठ में बैठे। अब कथा के बाद मंगाबे नहीं। देख भैया, हमन सादा वाला। त मैं सादा च के मारथों रोगहा। भाई, लइका मन हा, हाँ, पूजा पाठ में बैठे। हाँ। शंख ला कोन बजाही? मैं बजाहूँ, मैं बजाहूँ। कइसे बजाबे? कइसे हो गे? वो शंख में पानी नहीं डला है ना। ले त मैं जात हूँ। सतक नारायण स्वामी की जय। पूजा बोलो। दाई हो, कलेचुप बइठे रहो दाई हो ना। करारी अतका झको एक तो। कलेचुप बइठे रहो, मैं जावत हूँ अउ 2 मिनट में फेर फट ले आवत हूँ ना। तुंहर मन बर बिहाव से पहले लुगरा पाटन नहीं भेजहूँ वो। अउ लुगरा पहिनत कोई असकटा गे हो, त जींस वींस घलो देवा देबो। हाँ? अब बाबा जात मन बर लुगरा, अउ एला देख एला, तो रोनाल्ड पारा, बर होगे, बिहाव होगे, ते सट्ठी बर ते घर बइठे हे। चल तो मुर्दा रेंगात हूँ। एला घुरुवा म लेग के नी पाटहूँ, मोर नाम टेटकू नोहे। राधा बाबू। हाँ। इही ला कथे राधा बाबू। का कथे वो? सुमत में बड़े बड़े चीज ह बन जाथे। बन जाथे। अउ विमत में बड़े बड़े चीज ह बिगड़ जाथे राधा बाबू। सही बात है। आई सुमति में सबो के बनथे। वाकई सही बात है। सुमत में सबके बन जाथे। सबके बन जाथे राधा बाबू। हाँ। अउ विमत मा बिगड़थे गा। राधा बाबू। हाँ। अउ जाथे का बिगाड़ो के मन के, बनत ला बिगाड़े गा। जाथे का बिगाड़ो के